ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर जिला म आज 21 झिन माई लोगिन समेत 52 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वां वर्षगांठ म आज रायपुर लोकसभा क्षेत्र म करीबन 5 लाख पढ़इया लइका मन करिन वंदे मातरम के सामूहिक गायन। अउ सराफा एसोसिएशन ह छत्तीसगढ़ म बुरका या फेर नकाब पहिन के अउ घूंघट ओढ़ के गहना के खरीदी ऊपर लगाइन रोक। अब समाचार विस्तार ले। बीजापुर जिला म आज 21 झिन माई लोगिन समेत 52 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। जिला के पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र यादव ह बताइन कि शासन के पुना मार्गेम पुनर्वास अउ आत्मसमर्पण नीति ले प्रभावित होके ए जम्मो माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ओमन ह बताइन कि एखर मन ऊपर कुल 1 करोड़ 41 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। ए माओवादी मन म DVCM, PPCM, ACM, platoon commander, militia सदस्य अउ जनताना सरकार ले जुड़े पदाधिकारी मन शामिल हरय। आत्मसमर्पण करइया सब्बो माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के चलत 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गे हे। दुरूग जिला म आज ले राष्ट्रीय स्टार्टअप समारोह ह शुरू होगे हे। 3 दिन तक चलइया ए कार्यक्रम ला डिस्ट्रिक्ट इंक्यूबेशन हब अउ जिला प्रशासन ह करत हे। ए कार्यक्रम के उद्देश्य नवाचार ला मजबूत करके बाजार ले जोड़ना अउ जवान लइका मन ला एखर बर प्रेरित करना हवय। डिस्ट्रिक्ट इंक्यूबेशन हब के संचालक अउ टाटा इंस्टीट्यूट फाउंडेशन के प्रोग्राम मैनेजर समीराम मित्र ह बताइन कि ए ट्रेनिंग सेंटर म नवा उद्योग ला स्थापित करे के प्रशिक्षण दे जात हे अउ नवाचार ला तैयार करे म मदद करे जात हे। एकर बर जरूरी शासकीय दस्तावेज के संगे संग पंजीयन ला केंद्र कोति ले सहयोग दे जात हे। कार्यक्रम के बेरा लगे प्रदर्शनी म घरेलू सामान, साज सज्जा के सामान अउ खाए पिए के सामान के संगे संग बिजली वाला गाड़ी ले जुड़े नवाचार ला दिखाए गे हे। सराफा एसोसिएशन ह छत्तीसगढ़ म बुरका या फिर नकाब पहिन के अउ घूंघट ओढ़ के गहना के खरीदी ऊपर रोक लगा दे हे। सराफा एसोसिएशन के अध्यक्ष कमल सोनी ह बताइन कि मास्क, हेलमेट, बुरका अउ नकाब पहिन के अवइया ग्राहक मन ला दुकान के अंदर आए बर नइ दे जाही। ओमन ह बताइन कि गरियाबंद जिला के नवापारा राजिम म पाछू दिन एक ठिन गहना दुकान म होए 1 करोड़ रुपया के सोन चांदी के जेवर के चोरी के बाद ए फैसला ले गे हे। जानबा के अनुसार, एखर ले पहिली बिहार, राजस्थान, उत्तर प्रदेश अउ झारखंड म अइसनहा रोक लगाए जा चुके हे। विधि अउ विधायी कार्य विभाग के मंत्री गजेंद्र यादव ह आज विभाग के नवा आधिकारिक वेबसाइट के शुभारंभ करिन। चिप्स कोति ले तैयार करे गे ए वेबसाइट के माध्यम ले उच्च न्यायालय, महाधिवक्ता कार्यालय, जिला न्यायालय, ट्रिब्यूनल अउ राजस्व न्यायालय ले संबंधित प्रक्रिया के जानकारी मिल सकही। संगे संग आम लोगन मन के जानकारी बर कानून ले संबंधित अधिनियम, अधिसूचना अउ नियम ला अपलोड करे जाही। संगे संग केंद्र सरकार के सबो विधि संबंधित वेबसाइट अउ पोर्टल के लिंक घलो ए वेबसाइट म रही। जगदलपुर स्थित शहीद गुंडाधुर कृषि महाविद्यालय म आज संभाग स्तरीय युवा संसद कार्यक्रम करे गिस, जेकर शुभारंभ बस्तर सांसद महेश कश्यप ह करिन। ओमन ह जवान लइका मन के संसदीय ज्ञान अउ कार्यक्रम के चलत उंखर प्रदर्शन के तारीफ करिन। श्री कश्यप ह कहिन कि अइसनहा कार्यक्रम भावी पीढ़ी ला लोकतांत्रिक प्रक्रिया ला समझे के एक ठिन अच्छा अवसर देथे। बालोद जिला के ग्राम पंचायत भेजा मैदानी म 282 श्रमिक मन ह मानव श्रृंखला बना के लोगन मन ला विकसित भारत जी राम जी योजना के बारे म जागरूक करिन। उहां उपस्थित लोगन मन ला बताए गिस के योजना के चलत हर ग्रामीण परिवार ला हर बछर 125 दिन के मजदूरी के गारंटी दे गे हे। उहें, काम के मांग म 15 दिन के भीतरी रोजगार नइ मिले म बेरोजगारी भत्ता मिलही। विशेष ध्यान जल सुरक्षा, ग्रामीण बुनियादी ढांचा, आजीविका सृजन अउ जलवायु परिवर्तन ले जुड़े काम म होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वां वर्षगांठ के मउका म आज रायपुर लोकसभा क्षेत्र म करीबन 5 लाख पढ़इया लइका मन वंदे मातरम के सामूहिक गायन करिन। एमा रायपुर लोकसभा क्षेत्र के करीबन 3000 विद्यालय, महाविद्यालय अउ विश्वविद्यालय के विद्यार्थी मन शामिल होइन। ए मउका म मुख्य कार्यक्रम राजधानी रायपुर के सुभाष स्टेडियम म आयोजित करे गिस, जेमा करीबन 10,000 विद्यार्थी मन ह प्रत्यक्ष रूप ले अपन सहभागिता करिन अउ वंदे मातरम के सामूहिक गायन करिन। आने-आने विद्यार्थी मन ह अपन-अपन स्कूल अउ कॉलेज के परिसर म सामूहिक रूप ले वंदे मातरम के गायन करिन। राजधानी रायपुर म राखे गे कार्यक्रम म उच्च शिक्षा मंत्री टंकराम वर्मा, तकनीकी शिक्षा मंत्री गुरु खुशवंत साहेब, लोकसभा सांसद बृजमोहन अग्रवाल, महापौर मीनल चौबे अउ छत्तीसगढ़ साहित्य अकादमी के अध्यक्ष शशांक शर्मा समेत आम लोगन मन शामिल होइन। खनिज संसाधन विभाग के सचिव पी दयानंद ह आज रायपुर म होए एक ठिन पत्रकार वार्ता म बताइन कि छत्तीसगढ़ ह लिथियम खदान के नीलामी करे वाला देश के पहिली राज्य बन गे हे। केंद्र सरकार कोति ले कोरबा जिला के कटघोरा तहसील के अंतर्गत लिथियम अउ दुर्लभ खनिज के नीलामी करे गे हे। प्रदेश के सुकमा अउ बस्तर जिला के डेंगपाल, एलिंगनार क्षेत्र म लिथियम, नियोबियम, टैंटेलम अउ REE खनिज के खोज बर राष्ट्रीय खनिज अन्वेषण ट्रस्ट, NMET के चलत एक परियोजना स्वीकृत करे गे हे। श्री दयानंद ह बताइन कि ओ खनिज, जउन देश के आर्थिक विकास, राष्ट्रीय सुरक्षा अउ तकनीकी प्रगति बर जरूरी हवय, ओखर अन्वेषण काम CMDC के मदद ले करे जात हे। एकर चलत बलरामपुर म मैंगनीज अउ ग्रेफाइट के अन्वेषण बर कोल इंडिया लिमिटेड अउ छत्तीसगढ़ मिनरल डेवलपमेंट कॉरपोरेशन के बीच समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गे हे। खनिज सचिव ह बताइन कि पाछू 2 बछर म राज्य सरकार ह अनुसूचित जाति वर्ग के लोगन मन ले टीन के ऑनलाइन खरीदी बर एक ठिन पोर्टल तैयार करे हे, जेकर ले ऑनलाइन भुगतान करे जाथे। सरकार के ए कदम ले अनुसूचित जाति वर्ग के लोगन ला तीन गुना जादा पइसा मिलत हे। श्री दयानंद ह खनिज विभाग कोति ले अवइया 2 बछर म होए वाले काम के बारे म घलो बताइन। ओमन ह बताइन कि राज्य सरकार कोति ले खनिज ब्लॉक तैयार करके नीलामी अउ अन्य माध्यम ले खनन करे जाथे, जेकर ले पाछू 2 बछर म राजस्व ह बड़का बाढ़े हे। दिसंबर 2025 तक खनिज ले राज्य सरकार ला लगभग 10,335 करोड़ रुपया के राजस्व मिले हे। वित्तीय बछर के आखिरी तक राजस्व बर 17,000 करोड़ रुपया के लक्ष्य राखे गे हे। बलरामपुर जिला म चलत तातापानी महोत्सव के दूसर दिन आज पंच सरपंच सम्मेलन के आयोजन करे गिस। एकर संगे संग कृषक संगोष्ठी घलो होइस। काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए कार्यक्रम के शुभारंभ करे रिहीन। महोत्सव के पहिली दिन राज्य के प्रसिद्ध कलाकार अउ विधायक पद्मश्री अनुज शर्मा ह अपन दल के संग छत्तीसगढ़ी लोकगीत के प्रस्तुति दिन। एकर अलावा जिला के कतकोन विद्यालय अउ महाविद्यालय के पढ़इया लइका मन ह घलो सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करिन। ए मौका म राज्य के कृषि मंत्री रामविचार नेताम ह घलो उपस्थित रहिन। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म अवइया फरवरी महीना म होए वाले खेलो इंडिया राष्ट्रीय जनजातीय खेल प्रतियोगिता के प्रचार प्रसार बर निकाले गे मसाल गौरव यात्रा ह बालोद पहुंचिस, जेकर कलेक्टर दिव्या उमेश मिश्रा ह स्वागत करिन। बलौदाबाजार कलेक्ट्रेट परिसर म आगजनी अउ तोड़फोड़ के मामला म छत्तीसगढ़ क्रांति सेना के पदाधिकारी अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ल गिरफ्तार करे गे हे। अउ महासमुंद के सरायपाली विकासखंड के अंतर्गत बलोदिया स्थित राइस मिल म 61,000 बोरा ले जादा धान के कमी पाए गे हे, जेमा राइस मिल म उपलब्ध पूरा धान अउ चाउर के स्टॉक ल अनुविभागीय अधिकारी कोति ले जब्त कर ले गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर जिला म आज 21 झिन माई लोगिन समेत 52 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। राष्ट्रीय गीत वंदे मातरम के 150वां वर्षगांठ म आज रायपुर लोकसभा क्षेत्र म करीबन 5 लाख पढ़इया लइका मन करिन वंदे मातरम के सामूहिक गायन। अउ सराफा एसोसिएशन ह छत्तीसगढ़ म बुरका या नकाब पहिन के अउ घूंघट ओढ़ के गहना के खरीदी ऊपर लगाइन रोक। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।